Ladies and gentlemen, are you ready? भूख लागत हे, नी बनिस वो अम्मा खाना वो? हाँ, बन गिस बेटा सब्जी, चल बैठ खाना खाए। का सब्जी हे? आलू भाटा तो बनाए हँव बेटा। निपोर, रोज ओइच सब्जी ला बनात रथस वो, तहूँ ह आलू भाटा, आलू भाटा। जात दो मंगल सब्जी लेके आहा मैं ह। ओ, कहाँ हे वो? कहाँ हे निपोर, कोई दिखते नहीं हे रे। देती ले गाना के आवाज आथे। कहाँ हस वो? मस्त गाना चलत हे रे, छत्तीसगढ़ी गाना। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। हे भगवान, आंटी ह तो अंकल के बेनी म अपन मया ला गथवाथे भगवान। पाप ल होते हुए देख डरे भगवान, मोला माफ कर दे बाबा। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सबो बहिनी मन ला नमस्कार, बाकी सब ला। बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। हमार बॉलीवुड इंडस्ट्री में एक बंदी हे, काकर बंदी हे तेला नहीं जानत हूँ, लेकिन एक बंदी हे जे ह एक से एक कपड़ा पहनत रथे, नाम हे ओकर उर्फी जावेद। सब कोई तुमन जानतेच हो उर्फी जावेद ला, लेकिन हमर छत्तीसगढ़ के उर्फी जावेद ला नहीं जानत हो या। आज मैं तुमन ला मिलवात हूँ उकरे से। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओकर बाद हमन एक डायलॉग बाज लड़की के रील देखबो, ओकर बाद देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बकबक। आइए देखते हैं, मजा आएगा। स्पेशल फ्रंट पेज में लिख के राखे हवय ना, उर्फी सीजी। उर्फी, खुरफी बोल, खुरफी। गलती से भी अगर तोर ये वीडियो ला उर्फी जावेद ह देख डारही ना, त आदमी मन ओकर वीडियो ला देख के शरम के मारे मर जाथे, लेकिन ओह शरम के मारे तोर वीडियो ला देख के मर जाही। मुझे अपने घर जाना है। मान ले अगर गलती से भी तोर ड्रेसिंग सेंस उर्फी जावेद ला पसंद आ गे, मान ले बस भाई, मान ले, तोर में कुछ देखे के लायक नहीं है। वो तो जत्ता ढाके हस ना भाई, जंगल झाड़ी में, ओत्ता ल ढाक के रख, मर नहीं जात हन हमन देखे बर। मान ले गलती से भी अगर उर्फी जावेद ह कॉपी कर लिस हे तोर ड्रेसिंग सेंस ला, त आदमी मन के भीड़ लग जाही ओ जंगल झाड़ी ल अइसे हटा हटा के देखे बर। कोन हे तोला रेंगे देखे सुने बर मना करे हे भाई बहन? कोन हे तोला मना करे हे? ओला चला भेज मोर पास, भेज एती। साले ला कान के नीचे मारहा, जे चीज में मना करना चाहिए वो चीज में मना नहीं करे हे। रेंगे देखे हाँसे सुने बर मना करे हे, वीडियो बनाए बर मना करना चाहिए रे तोला। मॉडलिंग, अरे वो का हुए मॉडलिंग? मॉडलिंग अभी नहीं कर, मॉडलिंग ला देख के ना ओकर हाथ पैर ऐसे थरथरात होही, अउ एक आध कोंटा मन ऐसे छुप के ला देख के, एकर मॉडलिंग ला देख के ऐसे थर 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 रोवत होही। मेरा तो इतना लाइफ खराब हो गया, इतना। मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। हाँ गा पापा, एक अतका दिन हो गे ते जो मिस्त्री बूता जात हस, ओइच बोरी मन ला मोर बर लात हस, अतका दिन ले ओइच मन ला मैं ड्रेस बना बना के पहिनत हँव। अब तो हमर गाँव तीर के परसों ले मेला चालू होने वाला है गा पापा, मोर बर नया बोरी लेके दे देना पापा, है गा, है गा। मारहा तोला साले, अभी जो बोरी मन के कीमत है, कतना कीमत चलत है पता है तोला? कतना महंगाई है तोला पता है तोला? कुछ अंदाजा है कुछ? 20 रुपया बोरी चलत है, अउ वो जो मिस्त्री बूता जात हस तिहाँ ले जो बोरी लात हस ना, फ्री में काम निपट जात है, तो का निपोर खर्चा करना है? पापा, कैसे कैसे लोग रहते हैं यार। पाँव परत हँव कहात हँव गा पापा तोर, कतना हमर घर परिवार के बारे में सोचथस गा पापा। एकर रैंप वॉक, कइसने रैंप वॉक नहीं देखे रहे भाई, एकर रैंप वॉक ला देख के बेहोश हो गे रहे। फेफड़ा नहीं कहूँ से लागत, देख के कभी फेंकाए वेंकाए थोड़ी ना है। बस बस भाई, तोर सिलेक्शन हो गे। खेदा रे एला, खेदा, आने कोई ले इनाम नहीं लेन दे भाई। यह आपको 10 ऑन 10 दिया जाता है रैंप वॉक में, और जो है आपका जो ड्रेसिंग सेंस है उसमें 10 ऑन 10 दिया जाता है। हाइट वाइट परफेक्ट है। आप पीछे से आते हैं पहला, आपको फेक मॉडलिंग ग्रुप के तरफ से दिया जाता है चार बंडल बोरी इनाम। हाँ, तो बताइए सर, ये जो आप पीछे तरफ से फर्स्ट आए हैं, तो आपको जो चार बंडल बोरी इनाम में मिला है, इसका श्रेय आप किसको देना चाहेंगे? हाँ जी, मैं इसका श्रेय अपने मम्मी पापा को देना चाहती हूँ, क्योंकि ये जो लोग मिस्त्री बूता जाते हैं ना, तो वहाँ से जो बोरी ले लेकर आते हैं, तो मैं क्या है ना, अपना मॉडलिंग के नए करियर की शुरुआत करना चाहती थी। और क्या है, ऐसे ड्रेसेस नहीं थे मेरे पास जिससे मैं अपने करियर की शुरुआत कर पाऊँ। तो ये जो बोरी का बंडल देखती थी ना, बोरी लेकर आते थे, तो उसको जो है मैं अपने हिसाब से, अपने टैलेंट के हिसाब से चीर फाड़ करके जो मॉडलिंग के करियर की शुरुआत की, तब जाके मैं आज इस मुकाम पे पहुंची। इसका श्रेय मैं अपने मम्मी पापा को ही देना चाहती हूँ। हाँ जी, आए हैं क्या जी इसके मम्मी पापा जिसको ये श्रेय दे रहे हैं? आए हैं क्या जी? नहीं आए हैं, मुझे पता है, लेकिन पूछना तो पड़ता है ना जी, इसका चुतियापा देखने थोड़ी ना आएंगे जी। मतलब जो हमन के पूर्वज रहिस हे ना, आदि मानव, ओमन जो है मॉडलिंग के शुरुआत पहली ले ही कर डारे रहिस हे। असने पत्ता वत्ता, झाड़ी वाड़ी ला ही तो पहिने ना, बोरी वोरी ला, अब कुछ नहीं रहिस हे ता हमन पहचाने में देरी कर डारे हन भाई, ओही मन शुरुआत कर डारे रहिस मॉडलिंग के। मैं मानना पड़ही, हमन के पूर्वज धन्य। भाई तोर करा बहुत फोन आत होही ना भाई मॉडलिंग वाला के, छुपा मत भाई, मोला पर्सनल मैसेज करके बता देबे भाई। मैं समझ सकत हूँ भाई, तैं बहुत बिजी रहथस अपन काम में, ओमन के फोन उठा के कहाँ तोर करा टाइम हे, अपन ड्रेसिंग सेंस ला लेके कैसे कैसे मोला मॉडलिंग करना हे, बहुत बिजी रहत होबे, है ना भाई? मोंगरा मिस कॉल करिस, काबर नी उठाइस, तेला तो नहीं जानंव मैं कदे, लेकिन ये दे का लिखे हस तैं हा, ऊपर कौन है जरा, कौन है, दिखाई नहीं दे रहा है मुझे, अच्छे से देखने दो जरा जी। ये क्या दो गोंटा दिखाई दे रहा है, नीचे के गोंटा को ऊपर थोड़ी ना लगा लिए हो जी। तोर सही मोंगरा अगर कोई ला मिस कॉल करत हे तो ओई म ही ओकर भलाई हे कि वो फोन मत उठा, मतिच उठाए फोन, ओई म ही ओकर भलाई हे। देखबे 2-3 दिन बाद उसने मिस कॉल मारत जा ना, ब्लॉक ही मार दिही सीधा। वो पत्ता के कीड़ा हो, पत्ता ला खाए चाहे मत खाए, लेकिन अगर ओला पता चलही ना कि इस पत्ते का गलत इस्तेमाल किया जा रहा है, इसकी शक्तियों का गलत इस्तेमाल किया जा रहा है, तो वो तोर पिछवाड़ा अउ अगवाड़ा दोनों ल जरूर काटही दउरे। अउ पहली तो ये पता कर ले तोला डौकी चाहिए कि डौका। ना ना, इस गोले पे दोनों एक साथ नहीं मिलता रे बाबू, एक मिलेगा एक। महूँ कुंवारा तो हावंव ओ गोरी, तहूँ हाव। तैं हा, तोर सही ला कुंवारा थोड़ी ना कथे चाचा, तोर सही ला कुंवारा ना बिल्कुल नहीं कहा, तोर सही ला ठार कुंवारा कथे, ठार। तैं हा बतात हंव ना, तैं अपन इंजन के काम करवा जाबे ना, कहूँ कति बतात हंव ना, तोर इंजन म ना खर्चा ले जादा चर्चा हो जाही, बता देत हंव। अउ ये जो तैं पेंशन लेहे के उम्र में टेंशन लेथस ना चाचा, तोर बचे खुचे जात हे, तेहू खतम हो जाही। अउ ये बता तैं, पहली तोला बता तैं, तोला प्रेग्नेंट कोन कर दे चाचा? घर के डोकरी दई एला खेत के बनिहार खोजे बर भेजे हे, अउ एती ह रील बनात हे। जा ना तो ती डंडा ल धर के बैठे होही, अगर बनिहार नहीं लेके गए ना तो तोर काला टीका लगा ले वो गोरिया। तोला भाई मैं जब भी देखथंव ना, मैं बतात हंव ना भाई, मैं जब ले तोला देखत हंव ना, तब ले मोला हर गाना वल्गर लगे लगे हे। मैं जब भी कोई गाना ला सुनथंव ना, तब मैं ये सोचत रहथंव कोई अच्छा खासा गाना रथे, साला ये रील मत बना दे, नहीं तो अच्छा खासा गाना के धनिया बो दिही। हाय, मैं तो काम कर करके थक गई, थक गई मैं तो काम कर करके, थोड़ा रील देख लेती हूँ। काला टीका लगा ले वो ये तो मोरे बेटा कस लागथे। ये का के काला टीका लगाए वाला बात करथे, कति ले इशारा करत हे भड़वा ह। आन दे, एक गांड़ म काला टीका लगाहूँ मैं आज। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो ज्यादा लंबा हो जाही तेकर ले अच्छा तुमन बोर हो जा, महूँ बोर हो जा, ओकर ले अच्छा आज समापन यही करथन। कोई ला भी हेट दे के कोई जरूरत नहीं, उल्टा सीधा कमेंट करे कोई जरूरत नहीं। वो मन एंटरटेनमेंट में वीडियो बनाथे, मैं एंटरटेनमेंट में वीडियो बनात हूँ। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद हो तो लाइक करना, पसंद हो तो वो लाइक कर, काबर डिसलाइक बटन आजकल तो छूटे चल दे। हाँ, इंस्टाग्राम के लिए डिस्क्रिप्शन बॉक्स में मन के फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।